कि ढेर बोलबे तो पिटवा देब तो के बांधी के, आ ढेर बोलबे तो पिटवा देब तो के बांधी के, और रखल बानी नैहर में अहिरानी के। नमस्कार प्रणाम तो का हालबा भोजपुरिया भाई लोग। तो हम लोग कमेंट करते रहा जा कि भाई त्रिशाकार मधु पर ऐसा वीडियो काहे बनल बा। तो भाई एगो हम ही नहीं कि बनौले, बहुत लोग बनौले बा। आ काहे ये वीडियो बनल बा तो हम लोगन के अब खुद पता चल जाई। भाई ई भोजपुरी के एगो डांसर रहल ई जौन कि बंगाल से आई रहल ई पूरा भोजपुरी इंडस्ट्री के बदनाम कैले बिया। एगो खुद तक गलत काम कैले बिया और वीडियो बना के व्हाट्सएप पर पता नहीं कहाँ से वायरल हो गई बा। आ सब वीडियो देख के आदमी बौरा गई बा। तब भाई लोग अब बताओ जा, तहनियो लोग वीडियो देखा जा तहनियो के माथा में का होई। आज ये कमेंट कैले बा भाई लोग लगाता उनकर वीडियो नहीं खे देखले, यही सब कमेंट कैले बा। तो भाई लोग जे के वीडियो देखे के बा हमारे कमेंट बॉक्स में कमेंट करें और अपन नंबर सेंड कर दे, हम व्हाट्सएप पर भेज दे। हम अगर केहू के पास भेजी मत बस। आ उनकर खातिर एगो शायरी बात सुन ल जान। ए त्रिशकार मधु कि तोहार उ वाला वीडियो देखे खातिर यूट्यूब गूगल कहाँ न सर्च मनी, कि तोहार उ वाला वीडियो देखे खातिर यूट्यूब गूगल कहाँ न सर्च मनी। मगर हमारा का मालूम रहे कि मालूम रहे कि तोहार उ वाला वीडियो हमारे व्हाट्सएप ग्रुप में ही मौजूद रहे। तोहरे के पापा कहता अरे करे से ना मामा कमहिलू झूठ